हेलो। कइसे भैया यमन? बोल भैया रमन। एकदम जोशिया गे हस का रे? कइसे करों त जी? काय करबे, आज पचवइया दिन हे। मोर तो पूरा स्विच ऑफ हो गे, अब तिही संभालबे। अब थोक थोक तो महूँ ह स्विच ऑफ होय बर बाँचे हँव कस लागत हे। अइसे का? हाँ, हाँ। सुनत हस जी? ले बता ना। ये बता भैया। कइसे? हमन इहाँ काय करे ला आए हन जी? दांत दिखाए बर। चुप रे। कइसे गोठियाथस रे तेहा? बने त कहा जी। काय दांत दिखाए आए हस तेहा? भरे समाज में दांत दिखाबे? हाँ। अउ हाथ घलो का त कइसे दिखाबे ले तो? सुनत हस भैया? हाँ। हमन दूनों झन गोठियात हन। हाँ। त हमर मन के गोठ ल सुन के ये दे लइका ह हाँसत हे। हाँ। तो ये लइका ह हाँसत त ओकरो दांत दिखत हे ना। अइसे का? हाँ, वही ल केहेंव भैया। दांत दिखाए आए हन कहिके? हाँ। अइसे का? हाँ। त सुनत हस जी? कइसे? ए जतक भी बइठे हे ते मन ह काय जानथस? काय भैया? ए मन समाज जी। अच्छा। अउ एतिक बइठे हे ते मन काय जानथस? ओतिक मन काय? एती ह मोर साज भाई। अच्छा। अउ ये दूनों के बीच हमन खड़े हन। हाँ। लेकिन खड़े हन त बताओ जी। ले बता ना जी। ए दूनों ह ना। हाँ। ओकर बिगन अधूरा हे जी। काकर बिगन भैया? काकर बिगन नी जानस? हाँ, हाँ। नी जानस? नहीं जानों। अरे सरस्वती बिगन जी। मैं नी जाऊँ ओला बुलाए बर। काबर रे? ओकर डउका भरमाहा हे। चुप बे। कइसे गोठियाथस रे तेहा? कइसे? अइसने नी कहा, कते सरस्वती ल कहाथस तेहा? वो खाल्हे परक सरस्वती नी कहा। अरे ओला नी कहाथों। त कोन ला कहाथस? अरे माता सरस्वती ल कहाथों जी। अच्छा, मैं खाल्हे परक सरस्वती ल कहाथे, कहात रहेंव। कइसे गोठियाथस रे तेहा? त सुनत हस जी? बता ना। बलाबो? ले ना बुलाबो। बलाबो ना? हाँ। त सुन ना। काहे? ले मैं स्वर धरत हूँ। त मैं बीड़ा बांधे जात हूँ। ते काकर बीड़ा बांधे जात हस? ते सुर धरत कथस जी? अरे ओला नी कहत जी। त काय कहत हस? मैं स्वर धरत हूँ कहत हूँ जी। अच्छा, त बने रे रल धरबे। काला रे? सुरा ला। चुप बे। अरे ओला भी नी कहत हूँ गा। त काला बोलत हस भैया? मैं ह स्वर धरत हूँ रे, स्वर मतलब नी जानस? हारमोनियम में मोर गला ला मिलाहूँ कहत हूँ। उसने वाला कथस जी? त जी। ले चल त। मिलाऊँ? हाँ। ले सुनत रह। मोरो तो बइठ गे हे, मोर संग मिलाबे। हाँ। ठीक हे ना? हाँ। जागे जागे सुते रहू दाई ददा हो। अउ जिका के कुकरी होही ना, ते टुकनी में तोप के राखबे, रोगहा बन बिलवा नरिया। कोन बन बिलवा ए रे? मैं बन बिलवा हूँ रे? या मैं बन बिलवा नरिया कहत रहेंव जी। मोर आवाज ह बन गे, मोर बेइज्जती उड़ात हस। नहीं भैया, मैं ह बन बिलवा ए कहत रहेंव। बने सुनथस कि नहीं देते हैं? ले एक बार अउ सुना। बने सुनत रहय? हाँ। ले सुन। हाँ। जा। कस रे बेवकूफ? आ कबे तही धुन जा कबे तही रे। त सुनत हस भैया? हाँ। मैं मिलावट वाला बोलत जी। काय मिलावट वाला? जइसे दूध में पानी मिलावट। मिलावट हे। चावल में गोटी मिलावट हे। मिलावट हे। मैं वइसने टाइप के मिलावट वाला कहत भैया। कइसे कहत रे, कुछ समझ में नहीं आय। ते कहत हस आ कहिके, मैं कहत हँव जा कहिके, दूनों शब्द मिलके काय बनिस भैया? का बनिस जी? आजा। अच्छा, वइसने कहत हस? हाँ। त ले सुनत रह। अजी दूनों हाथ जोड़ के। वाह भैया वाह। सरस्वती ला बलाबो। अउ ध्यान लगा के सुनहू दाई ददा हो, हमन ठाढ़े ददरिया गा। एती आ त रे। का होगे जी? ते इहाँ ठाढ़ ददरिया गाय आए हा? हाँ। अउ हाँ कि घलो कथस? त हमन ठड़ा हो का असल त ठाढ़ ददरिया गाय नहीं आए हन जी? अरे हमन इहाँ ठाढ़ ददरिया गाय नहीं आए हन जी। त हमन काय करे ला हन? का करे ला हन बताओ? हाँ। हमन है ना, ए सुंदर गंगा में डुबकी लगाय आए हन भाई। तई मन गंगा ए? त जी। ए दादा। अउ सुनत हस? कइसे? ए गंगा मन के ना, हाँ। नाम घलो के जी। अच्छा, नाम भी हे जी? हाँ। अच्छा। का का हे बताओ? ले बता ना। एती ला का कथे जानथस? ओती ल का बोलथे भैया? एती ला कथे गंगा। अच्छा। अउ एती ला का कथे जानथस जी? एती ल का कथे? एती ला कथे जमुना। अउ एती ला का कथे जानथस? एती ल का बोलथे बड़े भैया? एती ला माता सरस्वती कथे भाई। का, काय पाछू त तो देख डौका हे। चुप बे। कइसे करथस रे तेहा? तभे तो बड़े बड़े दिखत अब भैया। का बड़े बड़े दिखत हे? एकदम बड़े बड़े, ये दादा, ढोढ़िया, बेंगवा, ये दादा। आनी बानी के दिखत तोला तो। देख तो पहली, दद्दा रे दद्दा। कते करा देखों रे, ले बता। ये दे, ये दे। ये दे, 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 दे। कइसे करत रे तें हा? एकदम बड़े बड़े भैया। का हे बड़े बड़े दिखत, ले बता। ये दे, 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 दे। कइसे डरवाथस जी तें हा? का हे बड़े बड़े दिखत? या तें नी जानस जी? अरे नी जानत तब कहत हों। या मुतरी गिरे जी। का रे टूरा, तोला का का के समझाओं रे? मोला भांटो का के समझा। चुप बे। कइसे गोठियाओं कि घलोक नी कहस। कइसे? आ तो आ ना। हाँ। अतका जुवान के होगे। हाँ। अब मैं त सुनात हों। हाँ। मोर गला बइठ गे तिहाँ ले तान तुना के सुनात हों। त का होगे जी? अ तें हा मटर गश्ती करत हस इहाँ के। अरे भैया, मैं बोलहूँ तोर बोलती बंद हो जाही। अइसे का? आओ। मोर बोलती तो ऑटोमेटिक होगे हे रे। बंद नहीं होय हे, अभी थोक थोक चलत हे। त तोर ला चालू कर ना। त सुनत हस? कइसे? मैं काय के बारे में नहीं जानों, तेला पूछ जी। अइसे का? आओ। सबके बारे में जानथस तें। महाभारत पूछ ले। हाँ। अउ बहुत कुछ ला पूछ सकथस। एक ठा बताथंव, बहुत कुछ कह देथस। वाह, त तें नी समझबे जी, मैं कतका त ले तोरे का चीज ल जानथस, तिही ल सुना तो। सुनत हस? आहो। महाभारत में ना, हाँ। जब द्रौपदी के चीरहरण होत रहिस, अइसे का? ओही समय कुर्सी में मैं बइठे रहेंव आघू में। तें बइठे रहे? हाँ। हाँ। अउ मैं बोलेंव। काय बोले? बस, बस करके बोलेंव, तब ओकरा रुक गे। नी त कइसे हो जाय रहितिस? नी त कभी का होतिस ते का पता। चुप बे। काय नहीं, का गोठियात रथस रे तें हा? सुंदर अकन ले रामायण के बारे में बताते। त हम तो समझ जही कहत रहे। चुप बे। समझ जही कहत रहे करत हे। भैया। सुनत हस? हाँ। मैं ह ना तोला रामायण के बारे में बतात हों। तें बताबे? अहो। ले चल त। सुन ना। कइसे? दोहा सुनात हों तोला, बने चेत लगा के सुन। ले ना, सुना ना। सुनाओं जी? हाँ। सुनत रह। राम, कइसे बंद हो जाथे रे? कोन जानी भैया? अरे मैं चालू करत हंव, तहूँ चालू कर ना जी। या महूँ चालू करे लागे। सुनत हस? हाँ। तोला गाना गा के नी बतात हंव। हाँ, तो कइसे? शॉर्टकट में बतात हंव। ले बता। राम नाम सुंदर करतारी। अउ चिपहा चिपहा में खुशबू हे भारी। चुप। काय काय कहत रथस रे तें हा? अब मैं सुंदर अकन ले दोहा ला कहत हों, राम नाम सुंदर करतारी। अउ चिपहा चिपहा में खुशबू। चुप। कते चिपहा में तें खुशबू सूंघ डारे रे? तें मोला ये बता, तें रामायण पढ़े हस? त रामायण पढ़े हों तब तो दोहा ला सुनात हों का? त हमन जब रामायण ला खोल के देखथन जी, हाँ। त ओकर चिपहा चिपहा कोंटा कोंटा में का लिखाय रथे? का लिखाय रथे? शॉर्टकट में। हाँ। दोहा चौपई सोरठा लिखाय रथे जी। लिखाय रथे जी। त ओकरे खुशबू में संसार में फैले हे भैया। हाँ। त वही ला केहेंव जी, अउ चिपहा चिपहा मा खुशबू हे भारी। अइसे का? हाँ। अउ एक ठा कहा सुनत हस जी? तें बता ना। बड़े भाग मानुष तन पावा। अउ भौजी ल धर के ले गे बाबा। चुप। आनी बानी के गोठ सूझे हे तोला। तोर कते भौजी बाबा धर के ले गे रे? कइसे होगे तेमे? कइसे होगे तेमे करत हे? मैं हा सुंदर अकन ले कतका हे में मानुष तन मिलथे तेला जानथस? हाँ, मैं लाख चौरासी भटक के ए मानुष तन ला पाथे। ये ददा। हाँ हो, ओकरे नाम से कथे जी। काय कथे जी? बड़े भाग मानुष तन पावा। अउ भौजी ल धर के ले गे। चुप बे। तोर कते भौजी ल बाबा धर के ले गे रे? त तोरे डौकी ल भौजी कहूँ जी। त मोर डौकी ले नी कबे त काकर ला कबे? अतका झन मोर भैया, एकरो मन के डौकी मोर भौजी हे का? अरे जानत हों जी ओला। त कइसे? त तोर कते भौजी ल बाबा ले गे कहत हों। तब सुनत हस भैया? हाँ। जब राम भगवान 14 बरस बनवास जाथे जी। हाँ। तब सीता मैया कुटिया में एक झन रथे। रथे। उही समय रावण ह बाबा रूप धर के आथे। हाँ। अउ सीता मैया ल हरण करके लेग जाथे त काय कथे? काय कथे? लक्ष्मण भैया। हाँ। भैया, भैया, अउ भौजी ल धर के ले गे बाबा। अच्छा, ओकरा कथा सुनात रहे रे। हाँ। मैं का नी का कथे कहत रहेंव जी। त सुनत हस जी? बता ना जी। एती आ ना। मोर पारी तो कट गे रे भाई। हाँ। अब तीच सुना। त सुनाच बला गे। हो। त मैं कहूँ तेला जान डारबे। जानहूँ तेला जरूर बताहूँ जी। त सुनबे? सुनहूँ ना। मैं कहूँ तेला जानबे त तो मैं हा जानहूँ, मैं कहूँ तेला जानबे त तो मैं हा जानहूँ। मैं कहूँ तेला जानबे त तो मैं हा जानहूँ, मैं कहूँ तेला जानबे त तो मैं हा जानहूँ। बड़, अउ बड़ जान के अतकी बड़। ये टूरा का का सुनाथे रे? अजी छोकरा के अतकी बड़, अउ छोकरी के अतकी बड़। अजी डोकरा के अतकी बड़, अउ डोकरी के अतकी बड़। का रे टूरा? अजी तोरो अतकी बड़, अउ हमरो जी अतकी। कस रे तोरो मोरो अतकीच बड़? काय अतकीच बड़े रे? काय अतकीच बड़े? ते नी जानस का? या मैं मोर मारे मारत हंव, अतकीच बड़, अतकीच बड़ करत हे। काय अतकीच बड़े तेला बता, ते अतकीच बड़ ला नी बताबे ना। हाँ, हाँ। आज से तोर मोर नी बने, जी मैं तो नी राखों, चल भाग। त काली राखत रहे भैया। काली राखे त राखे, आज बिल्कुल नी राखों। राख ले ना भैया। मैं नी राखों, कह देंव ना। राख ले ना जोड़ी। मैं नी राखों। ए, राख ले ना गोलू पापा। चुप बे। ते जियत रेहे जोड़ी, मोला अब्बड़ दुख दे राजा, अउ तोर मरे म सुख भोगत हवं ओ। टिलिलिली पो, माखुर धरे हो तो। हाँ, दे दे, मरही करही। राख ले ना भैया। मैं नी राखों, कह देंव ना। राखी ले ना भैया मोला, राखी ले ना गा, राखी ले ना भैया मोला, राखी ले ना गा। ननपन के तोर संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। ननपन के तोर संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। राख ले ना भैया, राखी ले ना भैया मोला, राखी ले ना गा, राखी ले ना भैया मोला, राखी ले ना। आई मोला चुप करान वो। तोला का जे त चुप कराही बे? ता? तोर साथ बर ते रोत हस। हाँ। अउ तोला काबर चुप कराए ही ओमन? त सुनत हस भैया? हाँ। मोर दई मरिस त गाँव जम्मो झन दई मन अइन अउ किहिन। हाँ। चुप रे बेटा, चुपचाप रह, तोर दई मर गे त मर गे, हमन तोर दई अन किहिन। अउ मोर ददा मरिस त, हाँ। ए गाँव जम्मो झन ददा मन अइन अउ किहिन, चुप रे बेटा, चुपचाप रह, तोर ददा मर गे त मर गे, हमन तोर ददा अन किहिन। अउ साले ला आज मोर डौकी मर गे त। कइसे हो गे त? ए गाँव के जतका झन मई लोगन अउ छोकरी पीला मन नइ कहत। काय नइ कहत हे? चुप भैया, चुप, हमन तोर डौकी। चुप बे! का का कहत रथस रे तेहा? कइसे? मैं काय तेला नइ जानस? मैं कोन रे तोर? ते नइ जानस जी? कोन बता ना, मोर संग अइसे अइसे मजाक करत रथस। सुनत हो? ए नइ जाने कोन ए तेला। कोन बे बता तो रे। या ते रावण के डौकी मंदोदरी नो हस? चुप बे! नहीं, ये रावण के डौकी मंदोदरी नो होय, ये कंस के बहिनी पूतना हरे। अरे। इही कृष्ण भगवान ला मारे गे रिहिस। चुप बे। काय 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 कहत रथस रे तेहा? कइसे? ए काय अतकी बता तो। ते नइ जानस जी? नइ जानस त पूछत हों। अरे यार, ओकर बिगन कुछ नइ हो सके जी। का नइ हो सके? कुछ काम नइ हो सके। काय चीज नइ हो सके? अरे यार, ते मोबाइल में सिम भी नइ खरीद सकस। अइसे का? अउ? अउ? पइसा भी नइ निकाल सकस। अउ? अरे यार, बहुत सारा काम हे जी, ओकर बिगन कुछ। का चीज हे तेला बता रे। ते नइ जानस का जी, एकदम नइ जानस त पूछत हों तोला। अरे यार, आधार कार्ड ल तो कहत हों जी। काय ला केहे? आधार कार्ड ल बोलत हों। अरे, आधार कार्ड ल केहे जी। ओकर बिगन कुछ हो सकथे? कुछ नइ हो सके रे भाई। उही ह तो भैया, जिंदगी के आधार कार्ड। त पहिली नइ कहिते रे। त हम तो समझ जाही कहत रहे। समझ जाही कहत रहे। चल। ते अतकी बड़ कबे मैं कइसे समझ जाहूँ? मैं ह समझदार होही कहत रहे। कइसे कथस जी तेहा? चल भाई, अब एको ठा भजन वजन सुना। कब तक तोरो मोरो करबो जी? त कइसे करबो? शॉर्टकट में निपटाबो, चल दुनो झन करबो। अच्छा, ले त। हाँ, ले चालू कर। मैं चालू करूँ? आहो। ले त। मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा बड़ मुश्किल मा भारत माता मुक्ति बंधन छूटे हे, मुक्ति बंधन छूटे हे। बड़ मुश्किल मा भारत माता मुक्ति बंधन छूटे हे, मुक्ति बंधन छूटे हे। हाथ के हथकड़ी गा भैया, पाँव के बेड़ी टूटे हे, पाँव के बेड़ी टूटे हे। इनकलाब जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। सब भैया बोले सुनो सुनो, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना। मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। आज देश बदल गे आज, मोर देश बदल गे आज। सब भैया बोले सुनो सुनो, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना। मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। भैया। हाँ, बता न भैया। अब्बड़ सुंदर सुनाय जी। मस्त लागिस ना? मस्त लागिस। हाँ। अउ सुनत हस? काय, बता ना। ए जिंदगी के ना, हाँ, कोई भरोसा नहीं हे भाई। सही बात ला कथस भैया। सही बात ला कहेंव ना। हाँ। त सुनत हस जी? बता ना। अतकी तक राखे रह, तोर भौजी बला बुलाए लागी। बुलाए लागी। जिंदगी ह एकदम चारे दिन के कस लागथे भैया। आहो जी। ओकरे सेती तो कथे भैया। का कथे? सुनथस? बता ना। देखो देखो संगवारी, कलजुग ह झगड़ा मतावत हे। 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 कलजुग ह झगड़ा मतावत हे संगी, कलजुग ह झगड़ा मतावत हे ना, कलजुग ह झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलजुग ह झगड़ा मतावत हे। देखो देखो संगवारी, कलजुग ह झगड़ा मतावत हे। अब ले बला। अब बुला। बुला। जल्दी आवो भौजी।